না করুক, সংসারে যদি অশান্তির সৃষ্টি হয়, সেই আদরের পুত্র বলবে রে বুড়া, যত নষ্টের গোড়া, হাইরে জনম বড়া, কি করেছি সংসার করে মানে নিয়ে ঠাকুরে এইসব করে কত চলে গেছে সংসার করে। চলুন একটুতে পাঠ করবো, আপনারা সঙ্গে থাকবেন, গীতার ষষ্ঠ অধ্যায় পাঠে মনোনিবেশ করবেন। ও শ্রীমদ ভাগবত গীতা অত গীতার ষষ্ঠ অধ্যায় অভ্যাস যোগঃ শ্রী ভগবান বচন অনাশ্রিত কর্ম ফলম কর্ম কর্ম করোতি তসন্ন শিশয়োগী জনগে প্রিয় হরে কৃষ্ণ কৃষ্ণ হরে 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 রাম রাম হরে ইয়াম সন্ন্যাসীর প্রাহু ইয়াগমতম বিদ্ধি পাণ্ডবম নহি সন্ন্যাসী সংকল্পম বচন হরিরক্ষমনে ইয়াগম কর্ম উচ্চতা ইয়াগরুর শতস্যব সমকরণম উচ্চতা কৃষ্ণ হরে ওম যদা হি নির্দেশো না কর্মশো সজ্জতে ইয়াগরুর শতস্যব সমকরণম উচ্চতা यदा हि निर्देशो न कर्मशो न सज्जते कर्म सन्नासी यदारुरातगौचतः उद्धरदात्मात्मानमवशोदय आत्मारि आत्मना बन्धु आत्मानिर्पत्मना बन्धु आत्मात्मना पश्यं यदात्मात्मनाधिकं अनात्मशत्रवत् जितयात्मा तो संतोष परमात्मा समाहित श्रीकृष्ण सुखदेश तत मम अपमानय ज्ञान विज्ञान तीर्थात्मा कृतस्थं जितेन्द्रिय यत्तनायुक्तता समलस्यकाञ्चन कृष्ण हरे हरे कृष्ण हरे हरे सूर्यदा मित्रदर्शिनम् साधुषुषमापेषु समबुद्धि विशिष्यते योगी यज्जसतात्मानम् आत्मनमस्तभि एकाकी चितात्मा निराशीर परिग्रहं कुशदश प्रतिष्ठापस्तिरसनम् आत्मानम् अचुत्त चिताचिरं शैलजित पुरुषोत्तमं हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे यं जत्सदात्मानं रहस्यमस्तभि एकाकी चितात्मा निराशीर परिग्रहं कुशदश प्रतिष्ठापस्तिरसनम् आत्मानम् अवश्य शैलजित पुरुषोत्तमं हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे तथाग्रह मोनाहित यतोच्यतेन्द्रिय प्रिय उपविशासनं इयं जतकामात्मा विशुद्धये कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे शमनकय शिरग्रीवं दयामाचलमस्थिरं संस्पेक्षनास्त्रं समधिष्ठयबलकं प्रशान्तयात्मतिरभि ब्रह्मचारी तुमुदः मनसन्मतचित्तं यं गावन्तु मततरः हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे यं जते बहु सदात्मानं योगिनियतः मानस्य मोक्षाति निर्वाणं मम मतस्थानम् अधिगच्छति हरे कृष्ण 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 हरे हरे